कल के बंटवारा हो गे जी, ओती वाले खेत ह ना भैया ल दे हवय, ए वाले खेत ल हमन ल मिले हवय। जब तोर दाई ददा मन खेत के बंटवारा करत रहिसे, त तोर मुंह म छेदा नइ रहिसे? तोर भाई बहिनी मन ला टीबे वाले खेत ला धरा दिए, हमन ला नानकिन डोरिया ला धरा दिए हवय। नहीं जी, मोर दाई ददा मन जेन भी करथे ना, मोर भलाइये बर करथे। ए खेत ला हमन ला दे हे ना, त कुछ सोच समझ के दे होहय। का तोर भलाई बर करे हवय? तोर संग बिहाव करके तो मोर किस्मत खराब हो गे। मैं नइ जानों, कल फिर से ना पंचायत बुला के बंटवारा करवा। का हो गे भाई रे, तुमन काबर लड़त हो यार? अरे का बताओं, अरे ये सब तोरे सेती होवत हे गा। बड़े भाई हो के तैं छोटे भाई के हक ला मारत हवस। मैं नइ जानों, मैं खेत नइ रखों, मोला ओ खेत चाहिए। ओ मंगत हे त दे दे न यार, छोटे भाई ताय। नहीं भाई रे, तोर प्रति ना मोर मन म कायर कपट नहीं हे। तैं मोर छोटे भाई हस, तोर खुशी म ही मोर खुशी हे। तोला जेन खंड ला रखना होही रख ले। आज एदे चार झन के आगू म तोला जबान देत हंव, ओ खेत आज से तोर हो गे। वाह रे वाह, हमर बांटा म आहे खेत, हम काबर देबो ओला? काबर नइ दिही, देहे ल पड़ही। तैं ह चुपचाप रही ना, बीच म टिंग टिंग मत कर। ओ मोर छोटे भाई हे, ओकरे खुशी म मोर खुशी हे। हाँ ठीक हे त, आज से वाले खेत ह मोरे अउ ए खेत ह तोरे, चार झन के आगू म फैसला हो गे। ए खेत ह काकर ए गा? हमरे त हवय साहेब। हमन रेलवे विभाग से आए हन। ए तुंहर खेत म ना रेलवे लाइन आने वाला हे, त ए खेत ह जेखर नाम म होही, ओखर आधार कार्ड, बैंक पासबुक, एक फोटो जमा कर दव, ताकि मुआवजा के राशि 50 लाख रुपया सरकार ह ओखर खाता म डालही। अरे मोरे खेत आय साहब। अइसे कइसे तुंहर खेत हो गे? अभी चार झन के आगू म फैसला होइसे खेत हमर ए। हाँ, अइसे कइसे फैसला हो जाही? दाई ददा इतना प्यार से हमन ला खेत दिए, हमन कोनो अपन खेत नइ देन। अभीचे ओ ट्यूबवेल वाले खेत ला तोला दे हंव ना, अबे मोर हो गे, अभी चार झन के आगू म फैसला होइसे, समझ गे? कोई फैसला नहीं हुआ है, खेत मोरे, मोरे रही हे। अरे तुमन कांव कचर मत करव, काखर जमीन हे जल्दी बताव। अरे कोई फैसला वैसला नहीं हुआ, खेत मोरे, मोरे रही। निपोर के तोर खेत हे। मार कर रे। देख, देख, का ई समझ नहीं, अपन औकात देखा दे। नक्शा को उल्टा पकड़ा है बे, हमको नहर के उस पार जाना था। चल। कैसे बे, पैसा देके नौकरी लगा क्या? नहीं साहब, मेरिट में मोर नाम आ रहिसे। ले ना भैया, काहीं नहीं होय गा। ए भाई भाई अन गा, ओ टीबे वाले खेत ला ना मोला देबे, हाँ गा। अरे तो बड़े वाले खेत ला दूँ रे। नहीं, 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 नहीं भैया, छोड़ दे गा। अरे, ए साले, एती आ। का हो गे? घर के पूरा काम बचे हे, तैं पी के आके कचर कचर करत हस। कचर कचर करत हस। हैं? फेर वही कांय कांय? मैं तो दारू पिए कस दिखत हंव, हैं? यही चक्कर में मोर ना दिमाग खराब होथे। भैया, इतना दिन हो गे शादी ले, कुकुर ह रोज रोज मोला मारत हवय। 4 साल हो गे, 4 साल में एक बार भी मोला खुश नहीं रखे हवय। का हो गे बहिनी? अगर अइसना बात रहिस त तैं 4-4 साल ले काबर नहीं बताएस? देख नोनी, हम तोला अइसन स्थिति में नहीं देख सकन। चल हमर संग घर चल। चल, चल। नहीं भैया, मैं शादी करके सात फेरा लेके एखर साथ सात जनम बर रहे ला आगे हंव, मैं ह नहीं जा सकूं तुहर संग। देवा भैया, तुमन जावा। देख नोनी, ये तोर आखिरी मौका हे, हमर संग चलना हे तभी चल, नहीं तो ये दरुहा संग मर। देख भैया, मैं एला छोड़ के नहीं जा सकूं, तुमन जावा। अरे चला रे, टूरी ल कोई नहीं समझा सके, समझाना फालतू हे। तैं अपन भाई मन ला गुंडा बुलाए हस, मोला मारे बर बुलाए हस, हैं? तो, अबे, हैं? अब बुलाबे, अब बुला, अब बुलाबे। ए भैया, मैं नहीं रहूं एखर संग, तो कितना मारत हे मोला। कइसे करी रे, ए लेगबो? एला का लेगबो गा, मरन दे दरुहा संग, रइहूं कहिके तो कहत रहिसे।